ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ श्रीपरमात्मने नमः। अथ श्रीविष्णुसहस्रनामस्तोत्रम्। यस्य स्मरणमात्रेण जन्मसंसारबन्धनात् विमुच्यते। नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे। नमः समस्तभूतानामादिभूताय भूभृते अनेकारूपरूपाय विष्णवे प्रविष्णवे। वैशम्पायनोवाच श्रुत्वा धर्मानशेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः शान्तनवं पुनरेवाभ्यभाषतः। युधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किमवाप्येकं परायणं तुवन्तः कं कमर्चन्तः प्राप्नुयुर्मानवा शुभम्। को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मतः किं जपनमुच्यते जन्तुर्जन्म संसारबन्धनात्। भीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवमनन्तं पुरुषोत्तमं तुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोत्थितः। तमेव चार्चयन्नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन्नमस्यस्य यजमानस्तमेव च। अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं तुवन्नित्यं सर्वदुःखातिगो भवेत्। ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम्। एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिकतमो मतः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं तपैरर्चिन्नरः सदा। परमं यो महत्तेजः परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्मा परमं यः परायणम्। पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च भूतानां यो व्ययपिता। यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे यस्मिन् स प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये। तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णुर्नाम सहस्रं मे शृणु पापभयापहम्। यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये। ॐ विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभो भूतकृत् भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा स मुक्तानां परमागतिः। अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोचर एव च योगो योगविदां नेता प्रधान पुरुषेश्वर। नारसिंहवपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्ताणुरे भूतादिर्निधिरव्ययः। सम्भवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्यः पुष्कराक्षो महास्वना। अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेशः पद्मनाभो वरप्रभो विश्वकर्मा मनोस्तोष्टा थवेष्टा स्थविरो ध्रुव अग्राह्य शाश्वतः कृष्णो लोहिताक्ष प्रतर्दन प्रभूतस्त्रीककुधाम पवित्रं मङ्गलं परम्। ईशानः प्राणदः प्राणो ज्येष्ठश्रेष्ठ प्रजापति हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदन ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमाक्रमा
अनुत्तमो दुराधर्षः कृतज्ञकृतिरात्मवान् सुरेशा शरणं शर्म विश्वरेता प्रजाभवः अह संवत्सरो व्यालः प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धि सर्वादिरच्युता वृषा कपिरमे आत्मा सर्वयोगविनिश्रितः वसुर्वसुमना सत्या समात्मा संमिता समः अमोघा पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृति रुद्रो बौशिरा बभ्रुर्विश्वयोनिशुचिस्रवः अमृतः शाश्वतस्थाणुरिवरारोः महातपः सर्वगः सर्वविधिभानुरिविश्वक्सेनो जनार्दन वेदो वेदविदं व्यङ्गो वेदाङ्गो वेदविति कविः लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृतः चतुरात्मा चतुर्व्यूहा चतुर्द्रष्ट चतुर्भुज प्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनि पुनर्वसु उपेन्द्रो वामनः प्रांशुरमोघः शुचिरुर्जितः अतीन्द्र संग्रह सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधु अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युति अनिर्देश्य वपुः श्रीमान् मे आत्मा महादृदृक् महेशासो महीभर्ता श्रीनिवास सतां गतिः अनिरुद्धसुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पति मरीचिरिदमनोहंसा सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतपा पद्मनाभः प्रजापति अमृत्यु सर्वदृक्सिंहः सन्दाता सन्धिमान् स्थिरा अजो दुर्मर्षणः शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमो धाम सत्य सत्य पराक्रमः निमिषो अनिमिषास्त्रग्विवाचस्पतिरुदारधि आग्रणिर्ग्रामणिः श्रीमान् न्यायो नेता समीरण सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः संप्रमर्दन अह संवर्तको वनिहिरनीलो धरणीधर सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वध्रे विश्वभुविभो सतिकर्ता सतिकृतः साधुर्जन्युर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृत्सुचि सिद्धार्थ सिद्धसंकल्प सिद्धिदा सिद्धिसाधन वृषाहि वृषभो विष्णुर्वृषपर्वा वृषोदर वरधनो वर्धमानः स विविक्ता श्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुधो वसु नैकरूपो बृहद्रूपा शिपिविष्टः प्रकाशन ओजस्तेजो द्युतिधरः प्रकाशात्मा प्रतापन हृदस्पष्टाक्षरो मन्त्र चन्द्रां सुरभास्करद्युति अमृतां सुद्भवो भानुः ससबिन्दुः सुरेश्वरः औषधं जगतः सेतुः सत्यधर्मपराक्रम भूतभव्य भवन्नाथ पवनः पावनो नलः कामः कामकृतकान्ता कामकामप्रद प्रभो युगादिकृत्युगावर्तो नैकमायो महासन अदृश्यो व्यक्तरूपः सहस्रजितनन्तजिते इष्टो विशिष्टशिष्टेष्ट शिखण्डे नहुसो वृषा क्रोधः क्रोधकृतिकर्ता विश्वबाहुर्महीधरा अच्युता प्रथिता प्राणा प्राणदो वासवानुजा
अपां निधिरधिष्ठानमप्रमत्त प्रतिष्ठितः कन्दकन्दधरो धुर्यो वरदो वायुवाहन वासुदेवो बृहद्भानुः रादिदेवः पुरन्दरः अशोकस्तारणस्तारशूरशौरिर्जनेश्वरः अनुकूलशतावर्तः पद्मिपद्मनिवेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मगर्भः शरीरभृते महर्षिरिद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलः शरभो भीमा समयज्ञो हविर्हरि सर्वलक्षणलक्षणीयो लक्ष्मीवान् समितिञ्जयः वीक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरसः महीधरो महाभागो वेगवानः मितासनः उद्भवक्षोभणो देवा श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहा व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुव परर्धि परमस्पष्ट तुष्टपुष्ट शुभेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठ पुरुष प्राण प्राणदः प्रणव पृथु हिरण्यगर्भशत्रुनो व्याप्तो वायुरधोक्षजः ऋतुः सुदर्शनः कालः परमेष्टि परिग्रहः उग्रसंवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्थावरस्थाणु प्रमाणं बीजमव्ययम् अर्थो नर्थो महाकोशो महाभोगो महाधन अनिर्भिन्नथविष्टो भूरिधर्मयूपो महामखा नक्षत्रनेमिर्नक्षत्री क्षमा क्षमा समीयन यज्ञयुज्यो महेजश्च क्रतुः सत्रं सतां गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुव्रता सुमुखा सूक्ष्मा सुघोषा सुखदा सुहृदे मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापनः सोवसो व्यापी नैकात्मा नैककर्मकृते वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वरः धर्मगुप्तधर्मकृत् धर्मी सदसाक्षरमाक्षरम् अभिज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः गभस्ति नेमि सत्त्वस्था सिंहो भूतमहेश्वर आदिदेवो महादेवो देवेशो देवभृते गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीराभूतभृतभोक्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणः सोमपो मृतपः सोमा पुरुजितपुरुषोत्तमः विनयो जय सत्यसन्धो दासार्ह सात्वताम्पति जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमा अम्भो निधिरनन्तात्मा महोदधिशयुन्तकः अजो महार्ह स्वाभाव्यो जिता मित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दः सत्यधर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपति त्रिपदस्त्रिदशादक्षो महाशृङ्गः कृतान्तकृते महावराहो गोविन्द सुषेण कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तशक्रगदाधरा वेदासाङ्गोजितः कृष्णो दृढः शङ्करशनो सुता वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनः भगवान् भगः नन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसत्तमः
सुधन्वा खण्डपरशुरिदारुणो द्रविणप्रदः दिवि स्पृः सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरयो निजः त्रिशामा सामगः सामा निर्वाणं भेषजं विसगे सन्न्यासकृत्समः शान्तो निष्ठा शान्तिपरायणम् शुभाङ्गा शान्तिदा स्रष्टा कुमुदा कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रिया अनिवर्ति निवृत्तात्मा संक्षिप्ता क्षेमकृत् शिवः श्रीवत्सवक्षा श्रीवासा श्रीपति श्रीमताम्बरः श्रीध श्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावना श्रीधरः श्रीकरः श्रेया श्रीमान् लोकत्रयाश्रयः शोक्षसङ्गसतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कृति छिन्न संशयः उदीर्णा सर्वतः चक्षुरनीशा शाश्वतः स्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकः शोकनाशनः अर्चिस्मानर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधना अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमा कालनेमिनिः वीरः शौरिशूरजनीश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरि कामदेवः कामपालः कामिकान्तः कृतागमा अनिर्देश्य वपुर्विष्णुर्वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृदि ब्रह्मा ब्रह्म ब्रह्मा विवर्धना ब्रह्मविदि ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रिया महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर्महायज्ञा महायज्ञो महाहवि ताभ्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुतितोतारणप्रियः पूर्णपूरयिता पुण्या पुण्यकीर्तिरनामयः मनोजवस्थिरिथकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनः हविः सद्गतिः सत्कृतिः सत्ता सद्भूतिः सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठः सन्निवाससुयामुनः भूतावासो वासुदेवः सर्वासु निलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरोऽथा पराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकामूर्तिरव्यक्ता शतमूर्ति शताननः एको नैकः सवः कः किं यत्तत् पदमनुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णावर्णो हेमाङ्गो वराङ्गः चन्दनाङ्गरिः वीरः विषमः शून्यो धृता शिरचलः अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकदृगे सुमेधा मेधजो धन्या सत्यमेधाधराधरः तेजो वृषोदुतिधरः सर्वशस्त्राभृताम्बरः प्राग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्ति चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावः चतुर्वेदविदेकपात् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिहा शुभाङ्गो लोकसारङ्गा सुतन्तुस्तन्तुवर्धना इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुन्दरः सुन्दो रत्ननाभः सुलोचना अर्को वाजसनः शृङ्गी जयन्तः सर्वविजयी
सुवर्णबिन्दुराक्षोभ्या सर्वभागीश्वरेश्वरा महारथो महागर्तो महाभूतो महानिधि कुमुदा कुन्दरः कुन्दा परजन्य पावनो नीलः अमृता सुमृतवपुः सर्वज्ञ सर्वतोमुखः सुलभा सुव्रता सिद्धा शत्रुजित् शत्रुतापना न्यग्रोधोदुम्बरा स्वत्था साणुरान्ध्रनिषूदना सहसाचिः सप्तजिह्वा सप्तैधा सप्तवाहना अमूर्तिरनघोचिन्त्यो भयकृत् भयनाशना अणुर्बृहत् कृशा स्थूलो गुणभिन्निर्गुणो महान् अधृता स्वधृता स्वास्या प्राग्वंशो वंशवर्धना भारभृति कथितो योगी योगी स सर्वकामदः आश्रमाश्रमणक्षामा सुपर्णो वायुवाहना धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयिता दमः अपराजित सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्या सत्यधर्मपरायणः अभिप्राय प्रियार्होः प्रियकृत् प्रीतिवर्धना विहाय सगतिर्ज्योतिर्सुरुचिर्हुतभुग्विभु रविर्विरोचनः सूर्या सविता रविलोचना अनन्तो हुतभुग्भोक्ता सुखदो नैकजो व्रजा अनिर्विण्ण सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनात् सनातनः तमः कपिला कपिराप्ययः सोऽस्तिदा सोऽस्ति कृशोऽस्ति सोऽस्ति भुक् सोऽस्ति दक्षिणः अरौद्रा कुण्डली चक्री विक्रम्युर्जितशासन शब्दातिघः सप्तशः शिशिर सर्वरीकरः आक्रूरापेशलो दक्षो दक्षिणक्षमिणाम्बर विद्वत्तमो वीतभया पुण्यश्रवणकीर्तना उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशना वीरः रक्षणः सन्तो जीवनः पर्यवस्थितः अनन्तरूपो अनन्तश्रीर्जितमन्युर्भयापः चतुरास्त्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भुर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रम आधारा निलयो धाता पुष्पः स प्रजागरः ऊर्ध्वगः सत्पथाचार प्राणदा प्रणवपण प्रमाणं प्राणनिलयः प्राणभृत् प्राणजीवन तत्त्वं तत्त्वविधेकात्मा जन्म मृत्युजरातिगा भूर्भुवः स्वस्तरुस्तारा सविता प्रपितामहा यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहना यज्ञभृद् यज्ञकृद् यज्ञी यज्ञभुक् यज्ञसाधना यज्ञान्तकृद् यज्ञगुह्या मन्नमन्नादयेव सः आत्मयोनि स्वयं जातो वैखानः सामगायनः देवकी नन्दनः स्रष्टा क्षितीशा पापनाशनः शङ्खभृन्नन्दकी चक्री सार्ङ्गधन्वा गदाधरा रथाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुध ॐ नमः इतीदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः नाम्नां सहस्रं दिव्यानामशेषेण प्रकीर्तितं य इदं शृणुयान्नित्यं यः सापि परिकीर्तयते नाशुभं प्राप्नुयात् किञ्चित् सोमूत्रेह च मानवः वेदान्तगो ब्राह्मणस्याच्छेत्रीयो विजयी भवेत् वैश्यो धनसमृद्धस्यात् क्षुद्रसुखमवाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्ममर्थार्थी सार्थमाप्नुयात्
कामानुवाप्नुयात् कामी प्रजार्थी प्राप्नुयात् प्रजां भक्तिमान्य सदोत्थाय शुचिस्तद्गतमानसा सहस्रं वासुदेवस्य नाम्नामेतत् प्रकीर्तयते यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेय प्राप्नोत्यनुत्तमम् न भयं क्वचिदाप्नोति वीर्यं तेजश्च विन्दति भवत्यरोगो दुतिमान् बलरूपगुणान्वितः रोगार्थो मुच्यते रोगात् बद्धमुच्येत बन्धनात् भयान्मुच्येत भीतस्तु मुच्येतापन्नापदः दुर्गाण्यतितरत्यासु पुरुषः पुरुषोत्तमं तुवन्नाम सहस्रेण नित्यं भक्तिसमन्वितः वासुदेवाश्रयो मर्त्यो वासुदेवपरायणः सर्वपापविशुद्धात्मा याति ब्रह्म सनातनं न वासुदेवभक्तानामाशुभं विद्यते क्वचित् जन्म मृत्यु जरा व्याधि भयं नैवोपजायते इमं स्तवमधिज्ञान श्रद्धा भक्ति समन्वितः युज्येतात्मसुखं शान्ति श्रीधृति स्मृतिकीर्तिभिः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न शुभामति भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे द्यौसचन्द्रार्कनक्षत्राखं दिशो भूर्महोदधि वासुदेवस्य वीर्येण विधृतानि महात्मना ससुरासुरगन्धर्वं सयक्षोरगराक्षसं जगद्वशे वर्ततेदं कृष्णस्य सचराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धि सत्तं तेजो बलं धृति वासुदेवात्मकन्याहुः चित्रं चित्रज्ञ एव च सर्वागमानमाचार प्रथमं परिकल्पते आचारः प्रभवो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युतः ऋषयः पितरो देवा महाभूतानि धातवः जङ्गमा जङ्गमं चेदं जगन्नारायणोद्भवम् योगो ज्ञानं तथा साङ्ख्यं विद्याशिल्पादिकर्म च वेदः शास्त्राणि विज्ञानमेतत् सर्वं जनार्दनात् एको विष्णुर्महद्भूतं पृथग्भूतान्यनेकशः त्रिलोकान् व्याप्य भूतात्मा भुङ्क्ते विश्वभुगाव्ययः इमं स्तवं भगवतो विष्णुर्व्यासेन कीर्तितं पठेद्यैक्षते पुरुषः श्रेयप्राप्तुं सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगतः प्रभवाप्ययं भजन्ति ये पुष्कराक्षं न ते यान्ति पराभवम् ॐ तत्सदिति श्रीमहाभारते शतशास्त्र संहितायां वैयासिक्यमानुशासनिके पर्वणि भीष्मयुधिष्ठिरसंवादे श्रीविष्णुर्दिव्यसहस्रनामस्तोत्रम् हरि ओम तत्सत हरि ओम तत्सत हरि ओम तत्सत हरे कृष्ण। हजुर सबैजना मेरो गार्गी चौलगा युट्युब च्यानलमा जोडिनु भएको छ, सब्सक्राइब गर्नुहोला, एक लाइक गर्नुहोला, कमेन्ट गर्नुहोला, सेयर गरिदिँदै गर्नुहोला। अब 2 अध्याय गीता पाठ हुन्छ। ओम श्री परमात्मने नमः। श्रीमद्भगवद्गीता अथ 6 अध्याय। श्री भगवान् उवाच अनाश्रितः कर्मफलं कार्यं कर्म करोति यः स सन्न्यासी च योगी च न निरग्निर्न चाक्रियः यं सन्न्यासमिति प्राहुर्योगं तं विद्धि पाण्डवः न ह्यसन्न्यस्तसङ्कल्पो योगी भवति कश्चन आरुरुक्षुर्मुनिर्योगं कर्म कारणमुच्यते योगारूढस्य तस्यैव समः कारणमुच्यते यदा हि निन्द्रियार्थेषु न कर्मस्वनुसज्जते सर्वसङ्कल्पसन्न्यासी योगारूढस्तदोच्यते उद्धरेदात्मनात्मानं नात्मानमवसादयते आत्मैव ह्यात्मनो बन्धुरात्मैव रिपुरात्मनः बन्धुरात्मा मनस्तस्य येनात्मैवात्मना जितः
अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात्मैव शत्रुवते जितात्मनः प्रशान्तस्य परमात्मा समाहितः शीतोष्ण सुखदुःखेषु तथा मानापमानयोः ज्ञानविज्ञानतृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रियः युक्त इत्युच्यते योगी समलोष्टास्मकाञ्चनः सूर्यनिमित्रार्युदासीन मध्यस्थद्वेष्य बन्धुषु साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते योगी युञ्जीत सततमात्मानं रहसि स्थितः एकाकी यतचित्तात्मा निराशीरपरिग्रह शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः नात्युच्छ्रितं नातिनीचं शैलाजिनकुशोत्तरं तत्रैकाग्रं मनः कृत्वा यतचित्तेन्द्रियक्रियः उपविश्यासने युञ्जाद्योगमात्मा विशुद्धये समं कायशिरोग्रीवं धारयन्नचलं स्थिरं सम्प्रेक्ष्य नासिकाग्रं दिशश्चानवलोकयन् प्रशान्तात्मा विगतिभिर्ब्रह्मचारी वते